Sripati Alka Lamba! Sripati Alka Lamba! Sri Ngak Rigzin Jora! Sri Ngak Rigzin Jora! Indian National Congress! Indian National Congress! Sri Mallikarjun Kharge! མ་ཇུ་ཁ་ཏང་ས་རི་ཅི་ཀ་ནུ། हेलो, सबको स्वागत कीजिए। मैडम सरिका, राजस्थान महिला कांग्रेस की प्रेसिडेंट भी। उसके बाद में I hope मैं उर्दू मिक्स हिंदी में बोलूँगी शायद, ताकि सब समझेंगे और मेरा कॉन्फिडेंट भी रहेगा। तो अगर किसी का नाम लेना मैं भूल गई तो माफ़ी चाहती हूँ, क्योंकि जिस स्पीड से हमारा ये प्रोग्राम शुरू हो गया, इस हिसाब से मेरी कोई तैयारी नहीं थी स्पीच को लेके। फिर मुझे यहाँ आने के बाद मुझे पता चला कि मेरी एक स्पीच भी है। तो हम यहाँ हमारा जो मोटो, जो हमारा मकसद, जिसके लिए हम जमा हुए हैं, एक तो हमारी चीफ गेस्ट, हमारी मैम आई है अलका लांबा जी, हमारे लिए बहुत ही खुशी की बात है कि हमसे रूबरू, हमारा आमने सामने हम देख रहे हैं, हम मिल रहे हैं इनसे, हम इनसे बात कर रहे हैं। तो हमारी पार्टी लेवल में तो इससे हमें एक बूस्टिंग, एक पावर मिलती है, हमें एक स्ट्रेंथ मिलती है कि मैम हमारे लिए एक रोल मॉडल है, अपनी पार्टी के लेवल पे हमारे लिए रोल मॉडल है। हम सब अपनी पार्टी की स्ट्रेंथन के लिए यहाँ जमा हुए हैं, अपनी पार्टी के लिए हमें काम करने हैं। हमारा मोटो है कि हमारी वुमेन्स को, हमारे जो लेडीज़ को फ्रंट में आना चाहिए, हर लेवल में, हर इसमें हमें, हर फील्ड में हमें पार्टिसिपेट करना चाहिए, हमें फील्ड में आके हमें काम करना चाहिए, स्पेशली अपनी पार्टी के लिए, कांग्रेस पार्टी के लिए, जो एक ऑल इंडिया में एक स्ट्रॉन्ग पार्टी। हमें यहाँ पे वुमेन्स का पार्टिसिपेशन बिल्कुल 100% चाहिए। तो मैं as a representative district president Kargil की तरफ से मैं हमारी वुमेन्स को भी सोशल मीडिया के थ्रू एक मैसेज भेजना चाहती हूँ। आप लोग तो लगभग 80% यहाँ पे प्रेजेंट होंगी, तो हमारी बाकी सारी महिलाओं के लिए भी घर से निकलिए, घर से बाहर निकलो, अपने लिए काम करो, पहले अपने आप को स्टैंड करो, तब अपने पार्टी को स्टैंड करो, अपने पार्टी को पावर दो, क्योंकि हम जब खुद पावरफुल होंगे, हम आगे की स्टेप जो है उसको पावरफुल बना सकते हैं। जब हम खुद ही निहत्थे होके घर में बैठे रहेंगे, हमें ना कोई पूछेगा और हमारी कुछ वीक पॉइंट्स जो है सामने आ जाएंगे, उससे हमारी पार्टी पे भी असर पड़ेगा, स्पेशली हम पे भी असर पड़ेगा। लेडीज अपने आप को हमेशा किसी भी फील्ड पे, किसी भी मैदान में अपने आप को कमजोर और अकेला ना समझे, क्योंकि हमारे पास इतना पावरफुल सपोर्ट है। All India level पर इतना हमारा पावरफुल सपोर्ट है, हम कुछ भी कर सकते हैं। खैर, कुछ चीज़ें हैं जो हमें हर बार हर इंसान हर फील्ड पे कामयाब नहीं होता है, क्योंकि इसमें कोशिश हमारी भी कुछ चीज़ें होती है जो हमारी कमियां होती है, उसको फिलअप करेंगे तो इंशाल्लाह वो चीज़ भी हम एक बार करके दिखाएंगे। हमारा यूटी लेवल का, हमारा स्टेट लेवल का कांग्रेस पार्टी भी इतना स्ट्रॉन्ग है, हमारे इतना सपोर्टिव है। हमें उठ के अपने घरों से निकल के, स्पेशली मैं लेडीज से बोलूँ, घरों से निकल के हमें काम करना चाहिए। अपने आप को पावरफुल, अपने आप को एम्पावर करना चाहिए, इनकम सोर्स पैदा करने के लिए। जब हमारे लिए यहाँ से मैम हमारा सपोर्ट कर रही है, तो हमें किस चीज़ का डर है? हमें डरना नहीं है, हमें आगे बढ़ना है। अपने आप को कमजोर, अकेला, निहत्था नहीं समझना है, क्योंकि हमारे पास इतना बैक सपोर्ट है, strong back support है। और मैं ज़्यादा टाइम नहीं लूँगी। मैंने पहले कहा, मेरी कोई इस लेवल में कोई तैयारी नहीं थी। जो हमारा इंडिविजुअल जो कुछ चीज़ें थी डिस्ट्रिक्ट की, मैं कुछ रिक्वेस्ट करना चाहती हूँ मैम से कि लेह डिस्ट्रिक्ट के साथ साथ करगिल डिस्ट्रिक्ट में भी इंशाल्लाह नेक्स्ट मंथ की विजिट करें, क्योंकि हमें सपोर्ट की ज़रूरत है। आपका वहाँ हमारा फील्ड में होना बहुत ज़रूरी है, क्योंकि हमारी लेडीज़ के लिए आप एक रोल मॉडल है। क्योंकि जब इंसान आप सामने देखता है, सामने आप देखते हैं कि भाई इतनी बड़ी हस्ती हमारे सामने है all India level पे, वो कांग्रेस के लिए इतना सपोर्ट बन रही है, तो हम में भी एक पावर आ जाते हैं। जैसे फर्स्ट टाइम मैं मिली हूँ मैम से आज, तो मैं अपने आप को इतना बूस्ट समझ रही हूँ, इतना अपने आप को एक पावरफुल समझती हूँ। मैं सोच रही हूँ यहाँ से जाके मुझे काम करने चाहिए, अपने डिस्ट्रिक्ट उस लेवल तक पहुँचाना। ལ་དྭགས་ལ་དེ་ང་ཏང་མ་ཧི་ལ་ཀོང་རེས་པྲེ་སི་ཌེན་ཊི་ཞིག་ག་སྐྱོད་དེ་ནོག། ང་ཏང་ཝུ་མེན་ཨེག་ཛེ་ཀེ་ཊིབ་ཚང་མ་ནང་མི་ཊིང་མཛད་དེ་ནོག། ཉེ་ཞ་ཚང་མ་སྤེ་ར་སུ་ཚིག་གསུམ་མོལ་ཆེ་ནོག། སོང་པ་སང་དེ་རིང་ཨི་མི་ཊིང་བོ་དེ་རིང་སང་ང་ལ་ང་ཏང་ཙམ་ཞིག་རེ་ལི་སོང་དེ་བས་སང་ཙ་པིག་ཞིག་སོ་སོ་ཨིན་འགྲོ་བསམ་མ་རག་ཧ་ལ་ལེ། ངས་ཨི་ཀ་ན་གཉིས་གསུམ་ཞིག་ང་ཏང་གོ་མ་བུ་མོ་ནང་དེལ་པེ་ཞིག་ཅིན་ཟེར་ཨིན་སམ། ང་ཏང་སྲིད་དེ་ན་ཡོངས་པ་ནེ་ཕར་ལ་སྲིད་དེ་ན་ང་སྲིད་དེ་ན་ཡོངས་སང་ང་ལ་ང་ཏང་སྲིད་དེ་ན་ཚང་མས་བུ་མོ་དབང་ཆ་དགོས་བུ་མོ་ཡུ་དགོས་ཟེར་ཨིན་ཅིག་དང་ཚང་མས་བརྩོན་འདུག་པིན། ཡང་ང་ཏང་རང་སྤྱི་ཚོགས་ལ་དྭགས་ལ་ཅི་ཟེར་ཅན་2002 ན་གླུ་ཞིག་བིངས་ཏེ་འདུག་པིན། ཧ་ལ་ངའི་ཕ་མེས་སྐྱེ་ཡུལ་ལ་དྭགས་ཟེར་ཁན་ཅིག། 2002 གུན་ནེ་ན་ཏེ་ཟ་ནེ་གླུ་གུན་ནེ་ན་མི་ན་ར་ནེ་སལ་ཟ་ནེ་ཟེར་འདུག་པིན། ངའི་རྒན་རྒོན་ལ་བརྩི་བ་ཡོད། བུ་མོ་དབང་ཆ་ཡོད། ངའི་སྐྱིད་པའི་ཕ་ཡུལ་ལ་དྭགས་ལ་གཟིགས་སང་ཞུས་ཏེ་ཧ་ལ་ལེ། སོང་པ་ང་ཏང་ལ་དྭགས་པོ་གཞན་ཡང་ཙོགས་ལ་བུ་མོ་ཏེ་ཟུག་ཡ་ཕེས་ཆོག་ཁན་ནི་ཡུལ་ཞིག་ད་ངའི་བསམ་པའི་ནང་མི་རུག་བསམ་མ་རག་ཧ་ལ་ལེ། ཏེ་ན་ནང་ང་ཏང་དེ་རིང་ཌི་པཱརޓ་མེནཊ་ཀ་ཌི་པཱརޓ་མེནཊ་ཅིག་ན་ཆ་ན་ཧ་ལ་ལེ་མང་ཆེ་ང་ཏང་ཨོ་ཕི་སར་ཨིན་འགྲོ་ཀླརཀ་ཨིན་འགྲོ་ཆུང་ནེ་ཆེན་མོ་ཚུགས་པ་མང་ཆེ་ང་ཏང་རང་བུ་མོ་ཞིག་ཡང་ལ་ཆོན་ཡོད་དེ་ནོག། ཏེ་ནེ་ང་ཞ་ད་མ་གཞུང་ཞ་པན་ཅ་ཡད་བདུན་ཡོད་པིན། སེ་ཀེ་ཊ་རི་གང་མ་བུ་མོ་ཞིག་ཡང་གང་ཧ་ལེ། ཏེ་ནེ་སྐུལ་གུན་ནེ་ཆ་ན་ཊི་ཅར་ནེ་བཏང་སྟེ་ཅོ་ཀི་དར་ཅིག་ཚུགས་པ་གོ་ནེ་ཅིག་བུ་མོ་ཞིག་ཡང་ཡོང་འདུག་ཧ་ལ་ལེ། སོང་པ་ང་ཏང་ལ་དྭགས་ལ་བུ་མོ་ཧྲིལ་པོ་བུ་ཏེ་གཞན་ཡང་ཚང་མའི་ནང་ཀུ་ག་མ་རྒྱལ་ལ་ལས་ཆག་ལས་ཟ་དིན་ཡོད་དེ་ནོག། ལེ་ཀིན་སྲིད་དེ་ན་ང་ཏང་ཨི་སང་ང་ལ་མང་པོ་འབད་བརྩོན་བྱས་ཀྱག། མང་པོ་མེན་ཌེཊ་བཏང་ཀྱག། ཡང་ཅིག་སོང་སྟེ་ང་ཏང་ལངས་ས་ལ་ཙ་པིག་ཞིག་ཚབས་འདུག་ཟེར་ཏེ་ན་ཡ་ལངས་སྙིང་མ་འདོད་ཨིན། སོང་པ་སང་ང་ཏང་དེ་རིང་སྲིད་དེ་ན་འགྲུལ་ཁན་ནི་ཨ་མ་ལེ་ཚང་མ་ཨ་ཅེ་ལེ་ཚང་མ་ཙ་པིག་ཞིག་འདུག་སྟེ་བསམ་པ་བཏང་དགོས་ཤེས་མ་ཁག་ཅན་འདུག་བསམ་མ་རག། ཀི་ཅི་ཚང་མའི་ནང་ང་ཏང་ཧ་ལ་ལེ་ཅ་ཨའི་སོ་ཀི་ཞིག་ཨིན་འགྲོ་པུ་ལིས་ཞིག་ཨིན་འགྲོ་ཡ་ཅི་གོར་མེནཊ་ཇོབ་ཅིག་ཨིན་འགྲོ་ཨེ་ཇེན་སི་ཧྲུལ་ཅེས་ཨིན་འགྲོ་ཐེ་ཀ་དར་ཅོ་ཅེས་ཨིན་འགྲོ་ཀར་ཏ་ཀར་ལ་ང་ཏང་བུ་མོ་མ་དྲག་པོ་ཅོ་ཨིན་འདུག་ཧ་ལ་ལེ། ལེ་ཀིན་སྲིད་དེ་ནང་ཀུ་ག་ང་ཏང་མ་དྲག་པོ་ཅོ་ཨིན་ཡོད་དེ་ནོག། ལེ་ཀིན་ཨི་ལེག་ཤན་ལ་ལངས་ཤེས་པོ་ཚབས་ཏེ་ནོག་ལངས་སྙིང་མ་འདོད་ནོག་ཅི་ནོག་ཟེར་ཁན་པོ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཚང་མས་དེ་རིང་བསམ་པ་བཏང་དགོས་ཤེས་སི་དུས་ཤིག་སླེབས་ཏེ་ནོག། དེ་རིང་ང་ཞའི་བོད་ཆས་སི་རྒྱུ་མཚན་པོ་ཁོ་རང་ཏེ་ནེ་ང་ཏང་བུ་མོ་རྐྱང་བོ་ད་མཛད་དེ་ནོག། ཏེ་ནེ་ཀོང་རེས་སི་བུ་ཚ་ངོ་ལས་བྱེད་པ་ལྷན་རྒྱས་མེ་ནེ་ཨི་ཀ་མེད་ད་ལོ། ཏེ་ནེ་ཉེ་ཞ་ཚང་མ་ཨི་ཙམ་གྲངས་ཀའི་ནང་སྐྱོད་ཅེས་པོ་ལ་མ་ཐད་པོ་སོང་ཡ་ལེ། ད་ང་ཏང་སྐྱོད་དགོས་ཤེས་སི་དུས་པོ་སླེབས་སེ་ཨིན་ཆ་འདུག། ད་མ་བིང་ན་ནམ་བིང་ངེ་ཟེར་ཅེས་སི་སྤེ་རའི་ཀ་སླེབས་སེ་ཨིན་ཆ་འདུག་ཡ་ལེ། ད་ང་ཏང་སྐྱོད་ན་ཏེ་ནེ་ངས་ཡང་ཚང་མ་ཙོགས་ཤིག་མ་ཟེར་བ་ཊའིམ་ཉུང་ནེ་ནེ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཨི་ཟུག་ང་ཏང་བུ་མོ་ནི་ཐོག་ག་ཏེ་ནེ་ཨི་BJP་གོར་མེནཊ་ནི་ཏེ་ནེ་བུ་མོ་ལ་ཅི་བུ་མོ་BJP་གོར་མེནཊ་ནི་དོ་རན་བུ་མོ་ནི་ཀ་ང་ཏང་ལ་དྭགས་གཅིག་པོ་མེན་པ་ཕི་ལོག་ཚང་མའི་ནང་བུ་མོ་ནི་ཀ་ཅི་མི་འོས་པ་རེག་སོང་སེ་འདུག། ཏེ་བོ་ཉེ་ཞ་ཚང་མ་ལ་མངོན་དགོས་ཤེས་མ་ཟ་རུ་རི་འདུག་བསམ་མི་ནག་ཡ་ལེ། རྒྱུས་ཐུགས་རྒྱུས་ཡོད་དང་ཡོད་འགྲོ། ཏེ་ནེ་ཅི་ནོག་ཟེར་ན་ཀ་ཏོ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཏེ་ནེ་སྤྱི་ལོ་2002་2000ནི་ནང་ཏེ་ནེ་ང་ཏང་གུ་ཇུ་རཱཏ་ལ་བུ་མོ་ནི་ཀ་ཅི་བུ་མོའི་ཀ་ཅི་མི་འོས་པ་སོང་ཀྱག་ཟེར་ན་ཀ་ཏོ་ཏེ་ནེ་གུ་ཇུ་རཱཏ་ལ་བིལ་ཀིས་བྷ་ནོ་ཟེར་རིན་ཅི་བུ་མོ་ཡོད་ཀྱག། ཀ་བུ་མོ་ཀ་བུ་མོ་ལ་ལོ་ཏེ་ནེ་ཁོ་ཨེ་ཟུག་20ཆེད་ཀྱག། ཏེ་བུ་མོ་ལ་ཏེ་ཙ་ན་གུ་ཇུ་རཱཏ་ནི་ནང་ཏེ་ནེ་ཨེ་ཟུག་མུ་སི་ལིམ་ནི་ཁེ་ལ་པྲོ་ཊེསཊ་དུ་ལེ་ཨེ་ཟུག་མང་པོ་མུ་སི་ལིམ་ལ་ནག་ནག་ཅོ་ཅེས་ཏེ་ཟུག་ཨེ་ཟུག་དུས་སྐབས་ཤིག་གི་དུས་ལ་ ཏེ་བུ་མོ་ཏེ་ནེ་རང་ངི་སྲོག་ན་བ་ཅ་ཡི་ཅོ་ཅེས་སི་ཕི་ཡ་ཏེ་ན་བིངས་སེ་ཆ་ཅེས་སི་ཀོ་ཤིས་ཅོ་ཀྱག་ནང་ཚང་སྤོ་ན་ཉམ་པོ། ནང་ཚང་ཙམ་ཡོད་ཀྱག་ཟེར་ན་མི་ཟླ་བདུན་ན་ཉམ་པོ་ཏེ་ནེ་བིངས་སེ་ཤོར་རེ་ཆ་ན་ཉམ་པོ་ཏེ་ནེ་ཨི་ཟུག་མི་ཁ་ཅིག་གིས་ཏེ་ནེ་མི་མང་པོ་ལོག་སེ་ཏེ་ནང་ཚང་སི་མི་ཚང་མ་ལ་མ་མི་འོས་པ་ཅོས་སེ་མི་ཚང་མ་སད་ཀྱག། སད་ཁན་ན་ཉམ་པོ་ཏེ་ནེ་ཏེ་ན་ནང་ན་ཏེ་བིལ་ཀིས་པ་ནོ་བ་གེང་རེབ་ཅོས་ཀྱག་མ་ལ་ཁོ་མི་འོས་པ་མི་མང་པོ་མི་11གིས་གེང་རེབ་ཅོས་ཀྱག། ཅོས་སེ་ཅོ་ཙ་ན་ཏེ་བུ་མོ་ལ་ཅང་ཁོ་གོ་ན་ཕྲུ་གུ་རེ་ལོ་ཏེ་ནེ་ཁོ་ཟླ་དགུ་ཆེད་ཀྱག་ཡ་ལེ། ཉམ་པོ་ལོ་3ཆ་ཁན་ནི་བུ་མོ་ཡང་ཉམ་པོ་ཁྲིད་དེ་ཁྱེར་ཀྱག། ཏེའང་ཏེའོ་ལའང་ཏེ་བུ་མོའང་ཕྲུ་གུ་བོའང་སད་ཀྱག། ནང་ཚང་སྤོ་གང་མ་མི་བདུན་ནང་སད་ཀྱག། ཏེའོ་ན་ཉམ་པོ་ཏེ་ནེ་ཁོ་རང་ན་ཁོའི་ཨ་མའི་ཀ་ཏེ་ནེ་མི་འོས་པ་ཅོས་ཀྱག་ཡ་ལེ། ཏེའོ་ཅོ་ན་ཉམ་པོ་ད་ང་ཏང་ཙམ་ཞིག་ང་ཏང་ཤེས་ཤེས་པའི་སྤེ་ར་མི་ནག། ཏེའོ་ཅོས་སེ་སྟིང་ན་ཏེ་མི་གུན་ཏེ་ནེ་ཨེ་ཟུག་ཀོ་ཊིས་ཏེ་ནེ་ཁོང་ང་མི་ཚེ་གང་མ་ཇེལ་ལ་དུག་ཅེས་སི་ས་ཟ་ཏང་སྐྱག་པ། ཏང་སེ་སྟིང་ན་ཨི་གུ་ཇ་རཱཏ་གོར་མེན་ཊི་2000་ཨི་ཟུག་ཨིན་ན་ཏེ་ནེ་ཁོང་ཕུད་ཇེལ་ན་ལོ་14ཇེལ་ལ་དུག་སེ་སྟིང་ན་ཕུད་དེ་ཏང་སྐྱག་ཡ་ལེ། ད་ཕུད་དེ་ཏང་ང་ན་ཉམ་པོ་ད་ཅ་ལོ་ཕུད་དེ་ཏང་སེ་ན་དུག་པའི་མ་ཚད། ཏེ་ནེ་ཏེ་མི་གུན་ནི་ཅི་ལས་རྒྱལ་ལ་ཅོས་ཧེ་ས་བ་ཏེ་མི་གུན་ལ་མ་ལས་ཀ་རེ་སྭ་གད་ཅོས་ཀྱག། ཤེམ་ཤེམ་མི་ན་ལེ། ཏེ་ཙ་ན་ཁོ་གོར་མེན་ལེ་ཀྱག། ཏེ་ནེ་ཡང་བུ་མོ་ནི་ཀ་ཅི་མི་འོས་པའི་སོང་ཀྱག་ཟེར་ན་ཏེ་ཧ་ཏ་ཟེར་སེ་ཡུལ་ཞིག་ན་ཏེ་ནེ་ཡུ་པི་ཨིན་ནོག་ཡ་ལེ། དང་རི་སེན་ལི་ཆ་ཁན་ཨིན་ནོག་ཏོ། 2000ཨི་ཟུག་ཨིན་ན་ཨི་ཟུག་ཨིན་ན། ཏེ་ནེ་ཏེ་ན་ཏེའོ་སོང་ཀྱག། ཡང་ཏེ་ན་ཡང་ཨི་ཟུག་བུ་མོ་ཞིག་ག་ཞིང་ངི་ད་མ་ལབ་ཨོ་པན་ཞིང་ཞིག་ག་ཏེ་ནེ་ཏེ་བུ་མོ་ལའང་ཏེ་ནེ་ཨི་ཟུག་ཏེ་བུ་མོའི་ཀ་མི་འོས་པ་ཅོས་སེ་ཏེ་ནེ་ཏེ་བུ་མོ་ཞིང་ངི་ཀ་མ་ན་བེ་ཧོཤ་ཆ་ཆ་ཁོའི་ཀ་མི་འོས་པ་ཅོས་སེ་བོར་རེ་ཕངས་སེ་སོང་སེ་མེད་ཀྱག། ཏེ་ནེ་ཧབ་ཏེ་གཉིས་ཤིག་ཙོགས་ཤིག་ཧོས་པི་ཊལ་ལ་ལུས་སེ་ན་ཏེ་བུ་མོའང་གྲོངས་སོང་ཡ་ལེ། གྲོངས་སེ་སྟིང་ན་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཨི་ཙོགས་མི་བུ་མོའི་ཀ་མི་འོས་པ་སོང་སེ་གྲོངས་སེ་སྟིང་ན་ཀ་ཏོ། ཏེ་ནེ་ཨི་ཙམ་ཚུ་པེག་ཅོས་སོག་གི་པུ་ལིས་གུན་ནི་བུ་མོའི་བོ་ཌི་ཡང་ན་ཁོའི་སྤུར་བའང་ནང་ཁོང་ང་མ་ལྟ་ན་མ་ན་མ་ལྟ་ན་ཧྲགས་ཏང་སྐྱག་ཡ་ལེ། ཨི་ཙོགས་མི་འོས་པ་སོང་ཀྱག། ཏེ་ཙ་ན་ཁོང་བི་ཇེ་པི་གོར་མེན་ནི་འགྲོ་ལོ། ད་ཏེ་སྟིང་ན་ང་ཏང་ཡང་ཟ་རུ་རི་ཆ་རུག་ཡུ་ཟེར་གོ་ཤེས་པོ། ཡུ་ཟེར་གོ་ཤེས་པོ་ཟ་རུ་རི་ཆེ་ནག། ཏེ་ནེ་ངེ་ཅང་ཚང་མ་ལའང་རྒྱུས་ཟེར་འགྲོ། 2023ན་ཏེ་ནེ་ང་ཏང་རྒྱ་གར་ལ་ས་ལེང་སེ་ཁན་དྲག་པོ་བུ་མོ་རེས་ལར་ཧ་བ་ལེ་ས་ལེང་སེ་ཀའོ་རྒྱ་གར་རི་ཕི་ཡ་མི་འདྲ་མི་འདྲ་རྩོལ་ར་རྣམས་སེ་ཡོང་ཁན་ནི་བུ་མོ་གུན་ལ་ཁོང་རང་ངི་ཧེད་ཙོགས་པོ་ཀའོ་བི་ཇེ་པི་མི་གིན་ཀྱག། ཏེ་མིས་ཏེ་ནེ་ཚོད་ཅ་ཅ་སེ་ཀོ་ཤིས་ཅོས་ཀྱག། ཚོད་པོ་ཀ་ཟུག་ག་ཅ་དེ་ཀྱག་ཟེར་ན། ཁྱེ་རང་ངའི་ཨི་ཙོགས་བསྟན། ཁྱེ་རང་ངའི་ཨི་ཇོབ་བསྟན་ཟེར། ཁྱེ་རང་ནང་པོ་ང་ཨི་ཟུག་ཅོས་ཨ་ཟུག་ཅོས་ཟེར་རེ་ཨི་ཟུག་ཚོད་ཅ་ཅ་མེན་ན་ལེ། ཏེའོ་མིས་ཡུས་ཅོ་ཅ་སེ་པ་ཝར་བོ་ཀོ་ཤིས་ཅོས་ཀྱག། བུ་མོ་ཞིག་ཡ་ཨི་ཙོགས་ལ་ང་ཏང་མི་འོས་པ་ཆ་ན་ཏེ་བུ་མོ་ཞུ་རྒྱུག་ཞུ་ཆོག་པ་ལེ། ང་ཨི་ཙོགས་ཚོད་ཅ་དུག། ཨི་མི་ཁེ་ལབ་ཀ་རུ་ཆེན་ཚང་མ་ཚང་སྔ་ལ་ང་ཏང་པུ་ལིས་ཤིག་ག་ཞུ་རྒྱུག་ཞུ་བ་ཆ་ཆེ་ནོག་པ། ཏེ་བུ་མོ་གུན་ཏེ་ནེ་ཞུ་རྒྱུག་ཞུ་ནང་ཏེ་ནེ་ཨེཕ་ཨའི་ཨར་ཅིག་པུ་ལིས་སི་ཀ་ཀམ་པི་ལེན་བཏང་སེ་ན་ཚང་མ་ཚང་སྔོན་ལ་པུ་ལིས་སི་ཨིན་ཝེས་ཊི་གེ་ཤན་བོ་སི་ཊཱཊ་ཅོ་བ་སང་སྔ་ལ་ཨེཕ་ཨའི་ཨར་ཅིག་བཏང་དགོས་ཤེས་ཟ་རུ་རི་ཡོང་བ་ནོག་པ། ཏེ་ཨིན་ཝེས་ཊི་གེ་ཤན་ཅོ་ཅེས་ད་བོ་རང་ལེ་ཏེ་ཨེཕ་ཨའི་ཨར་བའང་མ་བཏང་ང་ཨི་ཙོགས་བུ་མོ་དྲག་པོ་གུན་ལ་ཨེཕ་ཨའི་ཨར་རང་མ་བཏང་ང་ཏེ་ནེ་ཨེཕ་ཨའི་ཨར་བཏང་དགོས་ཟིན་ཟེར་རེ་སུ་པྲིམ་ཀོརཊ་ཚུགས་པའི་ཆ་དགོས་ན། ཏེ་ནེ་ཨི་ཙོགས་བུ་མོ་རྒྱལ་ལ་གུན་ལ་ཨི་ཟུག་མི་འོས་པ་ཆ་ན་ཨི་ཙོགས་བུ་མོ་མིང་ཅན་གུན་ལ་མི་འོས་པ་ཆ་ན་ཨེཕ་ཨའི་ཨར་ཅིག་དར་ཇ་ཅོ་ཅེས་སི་ཕི་ཡ་སུ་པྲིམ་ཀོརཊ་ལ་ཆ་དགོས་ན་ཀ་ཏོ། ང་ཏང་ཙོགས་སི་ཨམ་མི་ག་ཏེ་ནེ་མ་ན་གྲངས་ཀ་གང་བཏང་ཆ་རག་མི་ནག། ཀ་རུ་ས་དེ་ཕང་ན་ཅི་ཅོས་སེ་ཕང་ནང་གྲངས་ཀ་ཆ་ཆ་རག་མི་ནག་ཡ་ལེ། ཏེའོ་ང་ཞ་ཟེར་ཁན་མེད་རོ། ཏེ་ན་ང་ཏང་ཁྲེལ་བའི་སྤེ་ར་ཏེའོ་དུག། ཏེ་ན་ང་ཞེ་པར་ཊི་ཕྱོགས་ན་སུ་ཨ་ཀ་ལི་ཌར་བཞུགས་སོད་ཨོ་པོ་ཟི་ཤན་ར་ཧུལ་གྷན་དྷི་ཨིན་འགྲོ། ཏེ་ནེ་པྲི་ཡང་ཀ་གྷན་དྷི་ཨིན་འགྲོ། ཏེ་ཚང་མ་ཨ་ཀ་སྐྱོད་དེ། ང་ཞ་ཉེ་ཞ་ནམ་པོ་ཨིན་ཉེ་ཞ་མི་འོས་པ་སོང་ཟེར་རེ་ཨ་ཀ་ཏེ་བུ་མོ་གུན་ཇན་ཏར་མན་ཏར་རི་ཀ་པྲོ་ཊེསྚ་ཅོ་ཙ་ན་ཏེ་ཀ་ང་ཏང་ལི་ཌར་ཚང་མ་སད་བཏང་སོང་ཀྱག། ཁོང་མི་ཅིག་ཅིག་ཨ་ཀ་སད་བཏང་ཅེས་ད་བོ་རང་ལེ་ཨིན་ན་ཨིན་ཝེས་ཊི་གེ་ཤན་ཆ་དགོས་ཟེར་ཁན་ཅིག་ཡང་མ་ཟེར་ར་ནོག། ཏེ་འོ་ལ་ཤེམ་ཤེམ་མོལ་ཅིག་མི་ཟ་ཡ། आज के हमारी मेहमान कांग्रेस पार्टी की सबसे प्रतिभाशाली नेत्रियों में से सर्वश्रेष्ठ हमारी भारतीय महिला कांग्रेस की अध्यक्ष अलका लांबा जी, उनके साथ आई राजस्थान महिला कांग्रेस की अध्यक्ष सारिका जी, हमारे लद्दाख कांग्रेस के प्रेसिडेंट जोरा साहब के साथ हमारे executive members, senior members and advisors, महिला कांग्रेस लद्दाख की अध्यक्ष अचे स्तंजिन ले, लेह महिला कांग्रेस की अध्यक्ष अचे अंगमो ले, और आज हमारे साथ कारगिल से भी हमारी महिला कांग्रेस की प्रेसिडेंट और मेंबरान यहाँ आई हैं। काउंसलर्स, हमारे एलओपी साहब के साथ हम सारे काउंसलर्स, और मैं सबका नाम ना लेते हुए, क्योंकि समय कम है और वक्त आज हमारा नहीं, हमारी महिलाओं का है, तो ज़्यादा नहीं कहूँगा। मैडम को मैं लद्दाखी में हमारी माताएं और बहनों से चंद शब्द कहने से पहले आपसे दो बातें ये कहना चाहूँगा कि आज आप जिस मौसम में लद्दाख आई हैं और लद्दाख को ऐसे सुंदर, हरा भरा और इस तरह के कलरफुल मौसम में आप आज आई हैं, लेकिन आप जानती होंगी, पर आपने महसूस नहीं किया होगा, जब यहाँ सर्दियाँ होती हैं, कड़कती ठंड में, जब लद्दाख बिल्कुल बंजर होता है, सुबह 5-6 बजे से उठ के हमारी महिलाएं हमें रास्ता दिखाती हैं। आज अगर लद्दाख इतना कलरफुल आपको दिख रहा है, तो हमारी महिलाओं की वजह से है। मैडम, मैं आपसे बताना चाहता हूं कि आज लद्दाख केंद्र सरकार से ये गुहार लगा रहा है कि हमारे कल्चर, हमारा लैंड, जॉब्स, इसकी सिक्योरिटी के लिए हमें लद्दाख में हमारे डेमोक्रेसी को बहाल किया जाए। और जिस कल्चर और जिस जो आप अभी देख रही हैं, इस लैंड को, इस खूबसूरत वातावरण को, एनवायरनमेंट को, इस कल्चर का जो दिल है, वो हमारी महिलाओं से आता है। और ये मैं सिर्फ कहने के लिए नहीं कह रहा हूं। मेरे घर पे हम मर्द दो हैं, महिलाएं पांच हैं। और अगर आपको मैं बताऊं तो अभी करंट डेटा के हिसाब से सेक्स रेशो में महिलाएं ज्यादा हैं। 1000 पे 1104 महिलाएं हैं। तो लद्दाख की जो फ्यूचर है, वो हमारी ये माताएं और बहनें हैं। पॉलिटिकली भी देखें तो कांग्रेस का जो फ्यूचर है, वो हमारी माताएं और बहनें हैं। तो आज का ये मीटिंग सिर्फ एक दिखाने के लिए एक अधिवेशन नहीं है। हम चाहते हैं कि जैसे आप बोलेंगी अभी, हम चाहते हैं कि इस तरह से पहली बार हमारी माताओं और बहनों को नेशनल लेवल पे, क्योंकि आप यहाँ पधारी हैं, नेशनल लेवल तक हमारी माताएं और बहनों की आवाज़ आपके माध्यम से पहुंचे। अब मैं लद्दाखी में चंद शब्द कहना चाहूँगा। ངས་དག་ས་ཞུས་པིན། མདང་དེ་རིང་ངི་ང་ཏི་གོ་མེན་ཊི་གྲངས་ཀ་ནང་རྩི་རུག་གི་ནང་བཞིན། དག་ས་བུ་ཚ་1000་གི་ཀ་བུ་མོ་1104་སྐྱེ་རུག་ཟེར་ནོག་ལེ། སྐྱེ་ཅེས་པོ་ལྟ་ན། སྐྱོད་པ་སང་ང་ཏི་ཡོང་ཅེས་ཅན་ནི་ལ་དྭགས་སི་མདང་ཚུགས་པ་ད་ངེ་ཅག་ཚང་མ་སྐྱོབ་སེ་བོ་རེ་ཡིན་ནི་ཡིན་ནོག་ལེ། ཡིན་ནའང་ཡོང་ཅེས་ཅན་ནི་ལ་དྭགས་སི་ཐོ་རས་མ་ཡོངས་པའི་ལ་དྭགས་སི་ནང་ང་ང་ཅག་བུ་ཚ་ས་ག་ཚང་མ་ངེ་ཅག་ཀ་ཁ་གང་ཕོག་ཆ་འདུག། ངེ་ཅག་ནང་དེ་དག་ས་མདོར་དེ་ཡང་ཡོད་མཁན་པོ་ང་ཏང་མཐོང་སེ་ནོག་ཡ་ལེ། དོ་ང་སི་རིབ་ངེ་ཅག་དེ་ཀ་ཐབས་བཅུག་ཟེར་མེན་ལེ། ཅི་ཞུ་ན་ང་དོ་ཞུས་པིན། ང་རི་ཁང་པ་ཡིན་ན་བུ་ཚ་ཚང་མ་ང་བུ་མོ་ཡོད་ད་ལེ། ལམ་སྟན་མཁན་བུ་མོ་མང་ང་ཡོད་ད་ལེ། ཡོད་པ་སང་དེ་རིང་ང་ཏི་ལ་དྭགས་སི་གནས་ལུགས་པོ་ག་ཟུག་ཞིག་ཆེན་ཡོད། དོ་ལ་ལྟ་སེ་ང་མང་པོ་མི་ཞུ། ཅི་བ་ཟེར་ན་དེ་རིང་ཨ་ཅེ་ལེ་ཨ་མ་ལེ་ངུ་ནི་མང་ང་མོལ་ཆ་ནོག། ཅི་ཞུ་ན་ང་མིང་ནང་དག་ས་འགོ་འཛུགས་པི་ཀ་ཨ་མ་ཅོ་ཅོ་ལེ་མིང་མ་ནན་པིན། ཅི་བ་ཟེར་ན་ང་ལ་དྭགས་སི་ན་ཟེར་ཙ་ན་ངེ་ཅག་གཙོ་ཨ་མ་ཅོ་ཅོ་ལེ་ཅོས་ཏེ་ཞུན་མཚམས་ཨ་མ་ལེ་ལོ་88་སྐྱོད་དིན་ཅིག་གང་དེ་རིང་ང་ཏི་དུན་ལ་ཡི་ཀ་ཡོད་ཅེས་པི་ཀ་ན་ང་ཏང་དོ་ངོ་ནེ་ནོག་གི་ལ་དྭགས་སི་ཨ་མ་བུ་མོ་ལ་རི་ཛར་ཝེ་ཤན་ནི་དགོས་དོ་མེད་ཟེར་མཁན་པོ་ལེ། ཡོང་དགོས། ཡིན་ནའང་རི་ཛར་ཝེ་ཤན་མེད་ཙ་ན་ཨ་མ་ལེ་ངུ་ནི་ལ་དྭགས་ལ་ལ་དྭགས་སི་ཨ་མ་བུ་མོ་ནི་སྐད་བསྒྱུར་རེ་ང་ཏི་ཨ་མ་ཀུ་ཟུམ་ལེ་ངུ་ན་ཀ་ན་བཞུགས་སེ་ནོག། ཁོང་ངུན་ལ་དེ་ཙ་ན་ཅི་རི་ཛར་ཝེ་ཤན་ཡོད་པིན་ལེ། མེད་དིན་ཅིག་གང་ཁོང་ངུན་ལ་དྭགས་སི་ཕི་ཡ་ཨི་ཙམ་ཕྱག་ལས་མཛད་ཀྱག། མཛད་དེད་ན་ད་ཡོང་ཅེས་ཅན་ནི་ན་ད་བུ་མོ་གྲངས་ཀ་མང་ང་ཆེན་ཅིག་ད་ང་ཏང་ངུ་ནི་རི་ཛར་ཝེ་ཤན་ད་ཡོད་དེ་ཕན་ཐོགས་ནན་ཆ་ཡིན་ནི་ཡིན་ནོག་ལེ། ཉམ་པོ་ཉམ་པོ་དོ་མེད་ཨིན་མེད་ནང་ང་ཏང་འདྲ་འདྲ་ཨིན་འདྲ་འདྲ་སང་དྲག་ག་ཨིན་མོལ་ཨིན་ཅིག་ངེ་ཞ་བིང་ཅས་པོ་ཐོ་ར་ཁག་པོའང་ཕོག་ཅ་ནོག། གྲངས་ཀའང་མང་པོ་སྐྱོད་ཅ་ནོག་ཨ་ལེ། སྐྱོད་པ་སང་ང་ཏང་ཚང་མ་དེ་རིང་ཨི་ཀ་སི་རིཕ་འཛོམས་སེ་ལེག་ཅར་མ་ཉན་ན་རང་རང་ཨ་སྙིང་ཨིན་ན་ཨི་ཟུག་ཁ་ཆ་ཅིག་ཡང་ཞལ་ཆ་ཅིག་ཡང་མཛད། ཐོ་རས་ཨི་ལེག་ཤན་སླེབས་ཀྱི་ནོག། ཡང་དག་སེ་ང་ཏི་CEC ཙོགས་ཁོང་ཁ་ཅིག་ཡང་སྐྱོད་ཅ་ནོག་སོས་ཏ་ནེན་ཅིག་ཇུ་ལེ་ཟེར་ཁ་ཏགས་ཁུ་རེ་དང་ག་རུང་ས་འདྲེ་ས་མི་ནུག་ག་ལེ། ག་རུང་ས་འདྲེ་ས་མི་ནུག་ག་ལེ། ཡང་ཐོ་རས་སྐྱོད་ཅ་ནོག་ང་ཏི་དག་ས་ཚོགས་པའི་དབུ་སྐྱོང་ཚང་མ་རྒྱུ་དེ་ཅི་ཏོང་རེ་ཡུལ་ལ་ལོན་ཀ་ལ་ནོག། དེ་ཙ་ན་ང་ཏང་ཨེ་སྟ། དེ་ཙ་ན་ང་ཏང་ང་ཞ་རི་ཛར་ཝེ་ཤན་ནི་ཀ་སྡིག་པ་ཚོ་རེ་ཐོབ་ཀ་ནི་ཟུག་མེན་པ་ང་ཞ་རང་ན་ཁྱུད་ཡོད་མོལ་ཨིན་ཅིག་དྲི་བ་དྲི་ཅས་པོ་ད་ངེ་ཞ་ཨ་མ་བུ་མོ་ནི་ཀ་ཁག་ཕོག་སེ་ནོག་ཨེ་ལེ། ང་ཞ་ཚང་མ་ད་ཡོད་དེ་ཡོད་དེ་ནོག་ལེ། ཨིན་ནའང་ངེ་ཞ་ཚང་མ་དེ་ཙ་ན་རྩོད་པ་བཙུགས་ཅས། ང་ཞ་ཡུལ་འཁྲུགས་མ་ཤུག། ང་ཞ་གཅིག་སྒྲིལ་ལ་དྭགས་སི་གཅིག་སྒྲིལ་པོ་ཤིག་མ་ཤིག། ངེ་ཞས་ལ་དྭགས་སི་དོན་ས་ཞིག་ག་ཅི་སྤེ་ར་བིང་ངེ་དེན་ནེ་ཀ་མེ་ནི་སྤེ་ར་མ་སལ་མོལ་ཨིན་ཅིག་ཐོ་རས་ངེ་ཞས་རྩོད་པ་བཙུགས་ཅ་ནོག་ལེ། Indian National Congress! Indian National Congress! Indian National Congress! Madam Alka Lamba! Madam Alka Lamba! Madam Alka Lamba! Madam Sarika! Madam Sarika! Ka Rigzin Jora! Madam Sachin Dolkar! Madam Sachin Dolkar! Madam Sachin Dolkar! Madam Khatija Bano! Madam Khatija Bano! Madam Khatija Bano! ཐུགས་རྗེ་ཆེ་ཡ་ལེ། उसके बाद में honourable counsellor, leader of opposition भी है लद्दाख autonomous हिल development council में, तो अचु नामग्याल से गुजारिश करती हूँ कि अचु नामग्याल से हम लोग मैं दो चार बातों में लद्दाखी में कहना चाहूँगा आपकी परमिशन से। དེ་རིང་དེ་ནི་ང་ཏང་མ་དུས་མང་པོ་ཞིག་སྟིང་ནེ་ལེ། ང་ཏང་ཚང་མ་ཨི་ཀ་ཨི་འཛོམས་ར་ཆེན་མོ་ད་དུས་ཡུན་རིང་ཅིག་སྟིང་ནེ་ང་ཏང་ཚང་མ་ཨི་ཀ་འཛོམས་མ་མཛད་དེ་ནོག། ངས་ཚེར་ཅིག་ཡང་ངས་ཚང་མ་མ་ནེ་སྙིང་ཐག་པ་ནེ་ཐུགས་རྗེ་ཆེ་ཞུ་ཡིན། ཀ་ཇོ་ར་ཇེ་རེ་གཙོ་བྱས་སེ་ང་ཏང་ཚང་མ་ཨི་ཀ་དེ་རིང་ཞལ་འཛོམས་སྐྱོད། དེ་རིང་ཨི་ཞལ་ལྟ་ཀུན་མ་རྒྱལ་ལ་ཅོས་སེ་ང་ཏང་ཉན་དགོས་ཤེས་ངའི་བསམ་པ་ར་མ་ཁག་ཅན་ཡིན་ནོག། ཡོང་ཅེས་ནི་ལ་དྭགས་པོ་ང་ཏང་སྐད་ལ་ཀ་ཟུག་ཁྱེར་དགོས་ཤེས་ཡིན་ཧ་ལེ། ལ་དྭགས་པོ་ཀ་ཟུག་སྐྱོངས་ཏེ་བོར་དགོས་ཤེས་ཡིན། ཡོང་ཅེས་ཅན་ནི་གི་ཚ་གོ་ཚ་མོ་ཀུན་ལ་ཀ་ཟུག་ང་ཏང་ཉ་ར་ཅོས་ཏེ། ཁོང་ལ་ལམ་བཟང་པོ་ཞིག་དྲང་པོ་ཞིག་བརྟན་པོ་ཞིག་ང་ཏང་ཚང་མ་ཨ་ཅེ་ནུ་མོ་ཚང་མ་གཅིག་ལག་ཏུ་འཐམས་སེ་ང་ཏང་ཀ་ཟུག་གྱེན་ལ་ཁྱེར་དགོས་ཤེས་པོ་དེ་ནི་ང་ཏང་ཚང་མའི་ལག་ལེབ་ཏེ་ནོག། དེ་ཚང་ལ་དྭགས་པོ་མ་འགྱུར་བྱ་སོ་སོ་ཞིག་ན་དག་ས་ལེབ་ཏེ་ནོག་ཅུ། དེ་རིང་ང་ཏང་བུ་མོ་ཀུན་ལ་རི་ཛར་ཝེ་ཤན་སལ་ཀྱག་མ་ཐུགས་རྗེ་ཆེ་བཀའ་དྲིན་ཆེ། དེ་ག་ནི་ང་ཏང་བུ་མོ་ཚང་མ་ཀ་ཟུག་ང་ཏང་ཨེཌ་ཝོ་ཀེཊ་ཨང་མོ་ལེ་མོ་ལ་ཛད་ང་ཏང་ཚང་མ་སྐབས་ཛད་ཐོབ་ཅེས་ཡིན་ནོག། ཡོང་ཅེས་ཅན་ནི་དུས་ཀུན་ནི་ནང་ང་བུ་མོ་ཚང་མ་མདུན་ལ་བིང་ཡ་ཛད་དེ་ང་ཏང་སྤྱི་ཚོགས་ལ་དེ་རིང་ཚུགས་པ་ཞབས་ཕྱི་ཞུ་ཡིན་སྐྱོད་དེ་ནོག། ད་ཀོན་སིལ་བརྒྱུད་དེ་ཡང་དེ་ནི་ང་ཏང་ཞབས་ཕྱི་ཞུ་ཅེས་སི་སྐབས་པོ་ང་ཏང་ཚང་མ་ཐོབ་ཅེས་ཡིན་ནོག་ཅུ། སྐྱོད་པ་སང་དེ་རིང་ལ་དྭགས་སི་གནས་ལུགས་པོ་མ་འགྱུར་བྱ་སོ་སོ་ཞིག་ན་ལེབ་ཏེ་འདུག་ཧ་ལེ། དེ་རིང་ང་ཏང་ལ་དྭགས་དབུ་གཞུང་མངའ་སྡེ་ཞལ་ལྟ་ས་ན་ནོག། དེ་རིང་ང་ཏང་ཌོ་མི་སའིལ་ཟེར་ཁན་ནི་ང་ཏང་ཨི་ཀ་ང་ཏང་ཤུ་རི་ང་ཏང་ལེབ་ཏེ་ཀྱག་ཅུ། སོང་པ་སང་ཀ་བའི་ནང་ཁྱེར་ཏེ་ན་དེ་རིང་ང་ཏང་དང་བུད་ཀ་ནེ་ཞག་གུན་ནི་ང་ཏང་གཟིགས་དང་ང་ཏང་པྲེས་ཀོན་ཕ་རེནས་ཡང་ཅོ་པིན། ཀོང་རེས་སི་ཏོ་ལ་ང་ཏང་མ་ནེ་ཀ་ཟུག་ང་ཏང་དེ་ནི་སོ་གཞུང་ངི་ལ་དྭགས་པོ་ང་ཏང་ཟེར་ར་ནོག་ལེ། དེ་རིང་ང་ཏང་སོ་གཞུང་ནང་པོ་ཞལ་ལྟ་ས་ན་ནོག། ང་ཏི་སྤེ་ར་ཏེ་འོན་ཀི་ལ་དྭགས་པོ་ཉ་ར་ཅོས་ཏེ་བོར་ཅེས་ཇུ་ཇུ་ལ་དྭགས་པོ་སྲུང་ང་ཟ་ཟེར་ཁན་པོ་དེ་རིང་ཁག་ཅན་སྤེ་ར་ཏེ་འོན་ནོག། ཀོང་རེས་པར་ཊི་བུ་མོ་ནི་ཕི་ཅི་ཟ་ཏོ། ཧ་ལེ་ཀོང་རེས་པར་ཊི་བུ་མོ་ལ་ཅི་ཅོ་རུག། ཀ་ཟུག་ག་དག་ས་ང་ཏང་ཨི་ཀ་ཨེཌ་ཝོ་ཀེཊ་ཨང་མོ་ལེ་མོ་ལ་ཟ། ཨི་BJP ཟེར་ཁན་པོ་ RSS ཟེར་ཁན་པོ་ལེ། ཁོང་ནི་དང་དག་ས་ང་ཏང་ཨི་ཨུ་ནའོ་ཟེར་མ་ཨུ་ནའོ་རེབ་ཏེ་བོ་མེ་ཀུལ་དིབ་སིང་སེང་གར་ཟེར་ཁན་པོ་ལེ། UP ནང་ང་ MP ཨ་ཟུག་ནོག། UP ནང་ང་ MLA ནོག། BJP MLA ལེ། ཏེ་ན་ཟོ་ལ་བྲིཇ་བྷུ་ཤན་སིང་དག་ས་ཨང་མོ་ལེ་པུ་ར་མོ་ལ་ཟ། མར་ཀོང་རེས་སི་ཧ་མེ་ཤ་ཀོང་རེས་ཚུགས་པ་ནེ་ཕར་ལ་བུ་མོ་གུན་ལ་ཙམ་ཞིག་ཧི་ས་མང་པོ་བཏང་ཅེས། བུ་མོ་གུན་ཤེད་ཅན་ཅོ་ཅེས། བུ་མོ་གུན་སྐད་ལ་ཁྱེར་དགོས་ཤེས། བུ་མོ་གུན་ཨི་ཀོ་ནོ་མི་ཀ་ལི་ང་ཏང་རྒྱུ་ནོར་དཔལ་འབྱོར་རི་ཐོག་ང་ཏང་ཤེད་ཅན་ཅོ་ཅེས། བུ་མོ་ལ་བ་ར་བ་རི་ཧི་སེ་དཱ་རི་བཏང་ཅེས། བུ་མོ་ལ་མ་ཤེད་ཅུག་ཅེས་སི་བུ་མོ་ལ་མ་ཡོན་ཏན་བཏང་ཅེས་སི་ང་ཏང་ཨི་དམིགས་གཞི་བོ་སྔན་ནེ་ཕར་ལ་མ་ནེ་ང་ཏང་མེ་མེ་གྷན་དྷི་ནེ་བཏང་སྟེ་ཨིན་དི་ར་གྷན་དྷི་ནེ་བཏང་སྟེ་ཅུ་ང་ཏང་ར་ཇིབ་གྷན་དྷི་ནེ་བཏང་སྟེ་དག་ས་ཚུགས་པ་དེ་ན་དམིགས་གཞི་ནེ་ཉམ་པོ་ང་ཏང་འགྲུལ་ཨིན་སྐྱོད་དེ་ནོག། ནམ་ནམ་ཅིལ་དེམ་སྐོ་ཞིག་ཡོད་འགྲོ། ནམ་ནམ་ཀོང་རེས་ལ་གཞུང་བཙུགས་ཅེས་སི་ང་ཏང་སྐབས་ཐོབ། ང་ཏང་ཌོག་ཊར་མན་མོ་ཧན་སིང་གི་ཀ་ཡ་ད་དེ་ནང་ལེ། ང་ཏང་མེ་ཌམ་སོ་ནི་ཡ་གྷན་དྷི་ང་ཏང་དབུ་སྐྱོང་ཨིན་ན་ང་ཀོང་རེས་པར་ཊི་ཧ་མེ་ཤ་ང་ཏང་བུ་མོ་གུན་ལ་གྱེན་ལ་ཁྱེར་ཅེས་སི་ང་ཏང་ཕྱག་ལས་པོ་དེ་རིང་ཚུགས་པ་ཟ་དེ་སྐྱོད་དུག་ཅུ། ན་ནིང་ང་ཏང་དེམ་སྐོ་སོང་། ང་ཏང་2024ན་ང་ཏང་ཨེམ་པི་ཨི་ལེག་ཤན་བྱུང་། ཉེ་ཚང་མ་མ་མེ་ནད་མཛད་དེ་མ་བརྩོན་འགྲུས་མཛད་དེ་ཉེ་ཚང་མ་ང་ཕྱོགས་སྐྱོར་ཅ་ལ་མཛད་ངའི་ལག་པ་གཅིག་སེ་ཉེ་ཚང་མ་ཐུགས་རྗེ་ཆེ་དང་བཀའ་དྲིན་ཆེ་ཞུ་ཅེས། इसके लिए अब हम और आभारी होंगे। अब खैर, बाद में, सॉरी। सो मैडम, लद्दाख एक विशेष रीजन है, ये तो आप जानते ही हैं, मुझे बताने की ज़रूरत नहीं है, आप यहाँ पहले भी आ चुके हैं। यहाँ का कल्चर यूनिक है, यहाँ का लैंग्वेज यूनिक है, यहाँ का कस्टम, हमारा बिलीफ सिस्टम, एक बहुत ही छोटा पॉपुलेशन है लेकिन बहुत लार्ज एरिया है। लेकिन सबसे ज़रूरी एक स्ट्रेटेजिक लोकेशन है, एक स्ट्रेटेजिक एरिया है, जहाँ पे एक तरफ हमारे पाकिस्तान के साथ बॉर्डर है, दूसरी तरफ हमारा चाइना है। हमारे भारत के एक विभिन्न डाइवर्स कल्चरल, मतलब हमारे भारत में बड़े सारे डाइवर्स कल्चर हैं, उनमें से लद्दाख एक डाइवर्स वो कल्चर है जो हम कंट्रीब्यूट करते हैं इंडिया को, जिसे आज 2014 से आज प्राइम मिनिस्टर मोदी जी पूरी दुनिया में रिप्रेजेंट कर रहे हैं और बता रहे हैं हमारी डाइवर्सिटी के बारे में। मगर ये बीजेपी सरकार इस सुंदर डाइवर्सिटी को खत्म करना चाहती है। जब हमने UT, union territory के लिए स्ट्रगल किया था और हमारा डिमांड था कि हम कश्मीर से फ्री हो, हमारे पास पूरा फेथ, हमारे पास पूरा विश्वास था हमारे इस सरकार में, तब कांग्रेस की सरकार थी, कि वो हमारे यूनिक कल्चर को प्रोटेक्ट करेगी। लेकिन सरकार बदली और बीजेपी आई। बीजेपी के आने के बाद ही इन्होंने तुरंत आर्टिकल 370 एब्रोगेट किया। जब ये हुआ, कुछ लोगों को लगा कि सच में हमारे को कोई सेफगार्ड मिला जाएगा, क्योंकि तब हमारा सिक्स्थ शेड्यूल का डिमांड शुरू हो चुका था। क्या उन्होंने दिया? नहीं। क्या देना चाहेंगे? हमें नहीं लगता, मुझे तो नहीं लगता, मुझे बहुत बड़ा शक है। जब हमने डिमांड किया था UT, UT with legislature का डिमांड किया था, अकेले यूटी का नहीं। सो हमें इस रूलिंग गवर्नमेंट पे, बीजेपी की सरकार पे बहुत शक है कि वो हमारे राइट को, हमारे हक को प्रोटेक्ट करने का कोई इरादा नहीं रखते हैं। क्या हम इतने छोटे हो गए हैं अब? आपको पता है, अभी भी मैंने मेंशन किया था कि हमारे दोनों तरफ से बॉर्डर लगे हुए हैं। क्या आज तक हमारे लद्दाख स्काउट्स ने कभी आप लोगों के लिए कोई कुर्बानी नहीं दी? क्या आपको हमारे पेट्रियोटिज्म पे कोई शक है? हम लोग मिसाल है पेट्रियोटिज्म की। लद्दाख स्काउट्स के साथ साथ चाइना और पाकिस्तान के वॉर्स में, खासकर चाइना के वॉर में, हमारे civilian second line of defence बन के लड़ी थी। तो ये एक ऐसी चीज है जो कि बीजेपी सरकार को कभी नहीं भूलनी चाहिए। हमारी सरकार नहीं भूली है, नहीं भूली थी, कांग्रेस की सरकार नहीं भूली थी और अभी भी इनके दिल में है हमारे लिए जगह, हमें मालूम है। एक तरफ से विमेन एम्पावरमेंट की बात करते हैं और रिजर्वेशन को इंट्रोड्यूस करते हैं, तो अगर आपको इतनी फिक्र है हमारे विमेन एम्पावरमेंट की और औरतों को आगे बढ़ावा देने की, तो फिर हमसे प्रॉपर्टी राइट्स क्यों छीना गया? Buddhist Succession to Property Rights के अंतर्गत सिर्फ मेल मेंबर, मेल जो सन्स हैं, सिर्फ बेटों को ही जमीन का, पुश्तैनी जमीन का हक है, उसमें लड़कियों को बिल्कुल हटा दिया गया है। तो अगर हम लोग को एम्पावरमेंट करना चाहते हैं तो हमारे फ्यूचर को डोमिसाइल के थ्रू क्यों कमजोर किया जा रहा है? अब जब से सरकार में आई है बीजेपी, क्या बोलती है कि कांग्रेस पार्टी ने किया क्या है? कांग्रेस पार्टी ने क्या किया है? 75 साल में क्या किया है? मैं ज्यादा एग्जाम्पल नहीं लूंगी प्लेन एरियाज का, सिर्फ हम ऐसा एग्जाम्पल लेंगे जो कि हम समझ सकते हैं। आप नॉर्थ ईस्ट में देखिए, मेघालय, अरुणाचल, सिक्किम, मिजोरम, यहाँ जहाँ जहाँ हमारे पास नॉर्थ ईस्ट की पॉपुलेशन है, tribal unique population है, उनके प्रोटेक्शन के लिए कांग्रेस पार्टी ने सिक्स्थ और फिफ्थ शेड्यूल का प्रोविजन दिया गया। उसके साथ साथ article 371A onwards state सबको स्पेशल स्टेटस का दर्जा दिया, ताकि वो अपने यूनिक कल्चर को, यूनिक ट्रेडिशन को और लैंग्वेज को बचा के रख सके। ये कांग्रेस पार्टी ने दी थी 75 साल पहले। और 75 साल बाद बीजेपी यही चीज हमसे छीनना चाहती है, one nation one rule के बहाने से। अब लद्दाख के लिए क्या किया कांग्रेस पार्टी ने, तो हम बताएंगे एक एक करके। Schedule tribe status, जिसका फायदा एक एक घर ने, एक एक लद्दाखी ने लिया है, लेह और कारगिल दोनों डिस्ट्रिक्ट को मिला के, वो हमें दिया गया। प्राइम मिनिस्टर, जब प्राइम मिनिस्टर थी हमारी इंदिरा गांधी जी, उनके प्राइम मिनिस्टरशिप के अंदर हमें दिया गया था schedule tribe. Hill development council, जिसके सीट पे बैठ के अभी बीजेपी के रूलिंग सीसीज एंड उनकी टीम क्या बोलती है, कांग्रेस ने क्या किया? तो आप हमारी कुर्सियां छोड़ दीजिए ना, एलएचडीसी तो हमने ही लाया। ང་ཏང་ཧེ་གཞུང་ང་དེ་རིང་རྒྱ་གར་གང་པའི་ཀོང་རེས་པར་ཊི་མ་ཧི་ལའི་པྲེ་སི་ཌེན་ཊ་ཨལ་ཀ་ལམ་བ་ཇི་སྐྱོད་དེ་ནོག། ཁོང་རྒྱ་གར་གང་པའི་ང་ཏང་བུ་མོ་གུན་ནི་ཅི་ཟེར་ཅན་ང་ཏང་ཝོའིས་པོ། བུ་མོ་གུན་ནི་སྐད་པོ། བུ་མོ་གུན་ནི་ཤུགས་པོ། བུ་མོ་གུན་ནི་ཁྱུད་པོ། ཁོང་རྒྱ་གར་གང་པའི་ནང་ང་ཏི་ཀོང་རེས་སི་ནོག་མོ་ལ། ཚང་མ་ལོགས་སུ་ཁོང་ང་མ་རྒྱལ་ལ་ཕྱག་དར་ཅིག་སལ། थोड़ा मैं हिंदी में बोलूंगा, फिर उसके बाद में लद्दाखी में बोलूंगा। शुरू से ही कांग्रेस पार्टी महिलाओं को एम्पावर करने में लगा हुआ है। पहला वुमेन प्रेसिडेंट किसी पार्टी का, वो कांग्रेस का था। कौन था? इंदिरा गांधी। 59 नंग एक ऑनरेरी प्रेसिडेंट चुस किया। 66 ना कांग्रेस पार्टी प्रेसिडेंट गिफ्ट किया। क्यों जो? तेन ना चुकला, तेन ना सोनिया गांधी ང་ཏང་མ་ཧི་ལའི་པྲེ་སི་ཌེན་ཊ་ཇུས་ཏེ་ནོག། ཁྱོད་ལ་ཇུ། इंदिरा गांधी पहला ང་ཏང་བུ་མོའི་པྲའིམ་མི་ནིས་ཊར། འཛམ་གླིང་གང་པོའི་ནང་གསུམ་མ་ནེ་མེད་ཀྱག། पूरे दुनिया में सिर्फ तीन प्राइम मिनिस्टर थे जो महिला थे। एक था इंदिरा गांधी, जो कि कांग्रेस का था, दूसरा गोल्डा मेयर, जो कि इस्राएल का था, तीसरा भंडारनायका, जो कि श्रीलंका का था। पूरे दुनिया ना। सो वो कांग्रेस पार्टी वो पार्टी है जिसने महिलाओं को शुरू से ही सशक्तिकरण करने का अपने हाथ में जिम्मा लिया था। और सोनिया गांधी मेजोरिटी होते हुए भी प्राइम मिनिस्टर की कुर्सी को ठुकरा के किसको बिठाया? डॉक्टर मनमोहन सिंह। डॉक्टर मनमोहन सिंह दुनिया में one of the top notch economist, जिसके सामने ओबामा हो, चाहे आपका ब्रिटेन का प्राइम मिनिस्टर हो, जो भी हो, नजरें झुका के बात करते थे उनकी स्कॉलरशिप पे, उनकी ह्यूमिलिटी पे, उनकी विजडम के आगे। सोनिया गांधी जी ने कुर्सी ना लेते हुए डॉक्टर मनमोहन सिंह को वहां कुर्सी पे बिठाया। अब बीजेपी वालों ने क्या इल्जाम लगाया? मौनी बाबा, मौनी बाबा। क्योंकि डॉक्टर मनमोहन सिंह फेंकता नहीं था। फेंकना हा हुआ था, शॉप टलका देना पा। वो फेंकता नहीं था, वो सही को सही, गलत को गलत। यही मोदी जी था। इन्होंने कहा चीन लाल आंखें दिखा रहा है, डॉक्टर मनमोहन सिंह चुप करके बैठा है। चलो मान लिया, आपने क्या किया? गलवान में 20-21 जवानों का शहीद हुआ, मुंह से एक लफ्ज निकला चाइनीज के खिलाफ? आप तो चाइना को सर्टिफिकेट देने वाला था, दिया आपने? ना एक इंच जमीन किसी ने लिया, ना कोई घुस के आया। हम समझते हैं मोदी जी का मजबूरी। मजबूरी क्या है? उनका जो धंधा चलाने वाला, जो कंट्रीब्यूशन देने वाला, पैसा देने वाला, अदानी के कंपनी में चाइनीज एक चिंगलिंग नाम का आदमी है, वो डायरेक्टर है। तो कहां से बात निकलेगा? उसी तरह पाकिस्तान को हम ये करेंगे, वो करेंगे, दांग सिक्सटे नोपा। कराची यू सोंग तो, लाहौर यू सोंग तो। थलबा छे दवाना चामी, फोन लेपमा लेबा, hlungspo bute nang tik song te nang surrender chos. Pakistan जैसा छोटा कंट्री के साथ में लड़ नहीं सकता और बातें करते हैं क्या? आसमान से तारा तोड़ के लाने का। उसके लिए इंदिरा गांधी का जिगर चाहिए। किसका जिगर? इंदिरा गांधी के जिगर चीर के दो टुकड़े करके छोड़ा। पाकिस्तान का क्या किया? दो टुकड़े करके। वाजपेयी, जो कि बीजेपी का बहुत ही कद्दावर नेता था, उन्होंने पार्लियामेंट में कहा, ये इंदिरा गांधी दुर्गा माँ का अवतार है। दुर्गा ཟེར་ན་ཅི་ཟེར་ནོག། ལྷ་མོ་ཙོགས་དྲག་པོ། ཨི་ཟུག་ཤུགས་ཅན་ཁྱུད་ཅན། अभी बीजेपी वाले जब भी कोई जलसा करते हैं, कांग्रेस पार्टी ने क्या किया, 70 साल में क्या किया, དེ་ཞག་ཁོང་གི་དེ་ས་ལ་ཁོང་གི་སྐར་པ། ཁོ་རང་ཁ་བེ་མ་བཅུག་ཚུགས་ད་ག་རོགས་ཏེ། ཁོང་ཅག་ང་ཞའི་ཕྱོགས་པ་མ་ནེ། ཡོད་མེད་ལ་ལག་ད་མ་ཐུབ། ང་ཞའི་ཕྱོགས་པ་མ་ནེ། ཁོང་ཁོང་རང་ངོ་ནི་ཅི་ལས་པོ་ཡོད་དོ་ཨི་མན་དར་རི་མཉམ་པོ་ཕྱོགས་ཏེ་ནོག། ཇེ་ནེ་རལ་ལས་པོ་ཅི་ནོག། ས་ཝལ་ཏི་ཅེས། ང་ཏང་ཀ་ནེ་ཧི་སབ་མེད་ཅེས། ཡོ་ཇེ་ནེ་རལ་ལས་ནོག། ཡ་ཁོང་ངོ་ལ་ཟེར་ཨེན་ཊི་ལ་དྭགས་ཡིན་ནོག་ཟེར་ད། བ་ཁོང་ངོ་ནི་ཨེན་ཊི་ལ་དྭགས་ཡིན་ན་དེ་ནི་པྲོ་ལ་དྭགས་པ་ངོ་ནི་ཅིག་ཅོས་སོད་ཀ་རེ། ཤ་ད་ངས་པྲོ་ལ་དྭགས་པ་ངོ་ནི་ཅིག་ཅོས་སོད། 70 साल में कांग्रेस ཅིག་ཅོས་སོད་ཟེར་ཁན་གུན་ནི་ཨ་རེ་ཧའུ་སིང་ཀོ་ལོ་ནི་མདུན་ལ་པག་ཅིག་ཅོས་སོད་ཡ། ཡོད་ད་མེད། ཨི་ལོ་དྲུག་པའི་ནང་ཀའུན་སིལ་སེ་ཀྲེ་ཊེ་རེཊ་བཙུགས་ལ་ས་ཀྱད་ཐག་བཅད་བཏང་ཆ་ཟིག་ཁོང་ན་ཇུ་ལེད་མང་། ཡིན་ན་མེན། གོ་མ་ཟེར་སྐར་ཆོག་ཏུ་ཁྲིག་ཆེ་ཏེ་འོ་ཤ་ཆོག་ཏུ་སྐར་སོང་ག། ཁྱེད་རང་ཀུན་ལ་ཀའུན་སིལ་སེ་ཀྲེ་ཊེ་རེཊ་བཙུགས་ཅེས་སི་ཏེ་རུང་མདོར་བསྡུས་མ་འོངས་ཏེ་བིལ་ཌིང་སྟིག་ཅེས་བོར་ཏོང་ཧེ། ས་ཀྱད་པོ་ཁོ་རང་ཏེ་རུང་ཨའི་ཌེན་ཊི་ཕའི་ཅོ་མ་ཡིན་ཁྱེད་རང་ཀུན་ན། से आई मेरी लद्दाख की माता और बहनों को मेरा जूले। दिल्ली से लेह की फ्लाइट 1 घंटे की है, पर मुझे यहाँ आने में 18 महीने लग गए। सोचती रही कब पहुंचूंगी लेह और लद्दाख, कब मिलूंगी आप लोगों से। आज मैं धन्यवाद करती हूं हमारे लेह लद्दाख के कांग्रेस के अध्यक्ष कि आपकी वजह से सर ये संभव हो पाया है कि महिला कांग्रेस आज यहाँ पर, बिल्कुल आपका सपोर्ट, हमारी पूरी महिला कांग्रेस अध्यक्ष, हमारी लेह और कारगिल महिला कांग्रेस अध्यक्ष के साथ पूरी जो टीम आपके पीछे बैठी है, हमारे युवा कांग्रेस के युवा पार्षद, जीते हुए हमारे हिल काउंसिल के जितने भी हमारे पास जीते हुए इलेक्टेड लोग हैं, ब्लॉक प्रेसिडेंट हैं, सभी के सपोर्ट के बिना संभव नहीं था। आज से 15 साल पहले मेरी माँ चाहती थी कि वो लेह और लद्दाख देखे। हमें मालूम है ऑक्सीजन की बात आती है, चिंतित थी कि माँ की इच्छा लेह लद्दाख, जहां मैं भी नहीं कभी आई थी, वो देखने की हुई। लेकिन पता नहीं किस्मत में लिखा था, माँ को लेकर आई पहली बार, 15 साल पहले इसी लेह में आई थी। आज माँ दुनिया में नहीं है, लेकिन खुशी है कि मेरी माँ की इच्छा मैंने 15 साल पहले पूरी की, अपने माँ और पिताजी को लेह लेकर आई थी, सिंधु नदी के तट पर लेकर गई थी। आज मेरे पिताजी की उम्र 87 इयर्स की है। पिताजी को बताकर आई कि लेह जा रही हूं। पिताजी ने कहा, इच्छा दोबारा जाने की है, लेकिन नहीं जा सकता हूं, 87 इयर्स का हूं, लेकिन एक बार लेह देखा है, वो आज भी याद है। तो यहां से वीडियो कॉल करके पिताजी को दिल्ली में दोबारा से लेह और सिंधु नदी के जो है दर्शन करवाए। महिला कांग्रेस की राष्ट्रीय अध्यक्ष बने मुझे 18 महीने हुए हैं। इन 18 महीनों में हमारे देश में 28 राज्य हैं और आठ केंद्र शासित राज्य हैं, जिसमें दिल्ली और आपका लद्दाख भी आता है। आज लद्दाख पहुंचकर मेरा ये दौरा 28 राज्य, आठ केंद्र शासित राज्यों का आज पूरा हो गया है। इन 18 महीनों में देश के कोने कोने पर गई और महिलाओं से मिली, क्योंकि इन्हीं महिलाओं की जिम्मेदारी मुझे मिली है। हर राज्य में भाषा अलग, पहनावा अलग, पहचान अलग, संस्कृति अलग, सब कुछ अलग, लेकिन महिलाओं की समस्याएं, संघर्ष, लड़ाई, मान और सम्मान, अपनी जगह, अपना हक पाने की लड़ाई एक ही रही। आज संविधान की बात मेरे नेता राहुल गांधी करते हैं। वो संविधान जिसे आज हमें बचाना है। किसको खतरा है, किसको, कौन खतरा पहुंचा रहा है हमारे संविधान को? दिल्ली में बैठी ऐसी बीजेपी और आरएसएस की सरकार है जो हमारे संविधान पर हमला कर रही है। क्या होगा अगर हमला हुआ? क्या फर्क पड़ेगा इस देश की 70 करोड़ आबादी, आपको, मुझे, महिलाओं को, हमारी बेटियों को? क्या फर्क पड़ेगा? बहुत फर्क पड़ने वाला है अगर संविधान से छेड़खानी हुई तो। आपको मालूम है, जब देश आजाद हुआ, हम महिलाओं को वोट का अधिकार नहीं था। बोल रहे, ये महिलाएं कम अकल होती हैं, इनमें सोच नहीं होती है, इन्हें अधिकार नहीं देना चाहिए। वोट का अधिकार नहीं था हमें। फिर बाबा साहब अंबेडकर ने, पंडित जवाहरलाल नेहरू ने, सबने मिलकर देश का संविधान लिखा और हम महिलाओं को पुरुषों के बराबर वोट का अधिकार दे दिया कि नहीं, बराबर का अधिकार होगा। और हम वोट करती हैं, हम वोट से चोट करती हैं, अपनी सरकार, अपना नुमाइंदा चुनते हैं। फिर राजीव गांधी जी की सोच वहीं तक नहीं थी। उन्होंने कहा, ये महिलाओं को वोट का ही अधिकार क्यों हो, इन्हें आगे बढ़कर चुनाव लड़ने का अधिकार क्यों नहीं मिलना चाहिए? ये राजीव गांधी जी की सोच थी। और राजीव गांधी जी ने संविधान में बदलाव किए और महिलाओं को 33% आरक्षण देकर पंच और सरपंच पंचायतों में और नगर निगमों में प्रतिनिधित्व दे दिया। आज देश में 15 लाख हमारी माँ, बहन, बेटियां चुनकर, चुनाव जीतकर विधानसभा, पंचायतों में और नगर निगमों में हैं। राजीव गांधी जी का सपना अधूरा रह गया। पंचायतों में, नगर निगमों में आरक्षण मिला, लेकिन विधानसभा, देश की लोकसभा, जहां से फैसले होते हैं, वहां महिलाओं को अधिकार नहीं मिला। ये लड़ाई सोनिया गांधी जी ने लड़ी हमारे लिए। केंद्र की भाजपा सरकार पर दबाव बनाया कि महिला आरक्षण कानून पास करिए, विधानसभा और लोकसभाओं में भी महिलाओं को बराबर का अधिकार दे दीजिए। हमारा दबाव काम आया, 33% महिला आरक्षण कानून पास हो गया। सबने कहा, thank you Modi ji. लेकिन वो मोदी जी ने हमारे साथ धोखा किया, कानून पास कर दिया, कानून लागू नहीं कर रहे हैं। लागू होना चाहिए या नहीं? इस आधी आबादी की आवाज विधानसभा और लोकसभा तक पहुंचनी चाहिए या नहीं? हमारे हाथ में हमारे फैसलों की कलम होनी चाहिए या नहीं? और जिन्होंने रोका हुआ है, उनसे हमें लड़ना चाहिए या नहीं? लड़ेंगे या नहीं? लड़ेंगे या नहीं? मुझे गर्व है आपके ऊपर। जब हमारे एक युवा साथी ने बताया कि यहां पर 1000 पुरुष, 1000 लड़के, बच्चे पैदा होते हैं, तो उससे अधिक बेटियां, 1004 बेटियां पैदा होती हैं। और आपको पता है देश के हालात, अभी हम बिहार, गुजरात के आंकड़े देख रहे हैं। अगर 1000 लड़के पैदा हो रहे हैं तो 800-900 बेटियां पैदा हो रही हैं, बाकी बेटियां कहां जा रही हैं? यानी कि आज भी गर्भ में सेक्स क्या है बच्चे का जानकर, बेटी है तो मार दिया जा रहा है। आज भी बेटियों को गर्भ में मारा जा रहा है। और लद्दाख अपने आप में पूरे देश के सामने एक उदाहरण बना बैठा है। जहां बेटियों को गर्भ में मारा जाता है, वहां पर यहां मां की कोख से बेटियां पैदा हो रही हैं। मां की कोख से बेटियां लद्दाख में पैदा हो रही हैं। यहां मारने की सोच नहीं, यहां पढ़ा लिखा कर आगे बढ़ाने की बेटियों को सोच है।